सुतल छी। मैं यहाँ से चलती हूँ और भाभी को जगाऊंगी, उससे कुछ बातें करूंगी। माता बहन नौजवान साथियों से निवेदन है, मंदिर के मुख्य द्वार के आगे भीड़ न लगाएं। आप दर्शन करें, आगे बढ़ें। यहाँ से चली आई है बहिनी, भाभी जी के हलिया है चली। मास्टर साहब देखिए, दुनिया संसार में सबकी बेटी बहू अपने अपने घर के काम काज में लगी रहती हैं और मेरी भाभी को देखिए, समय कितने अधिक हो गई है, अभी तक लगता है घोड़े बेच करके सो रही है। भाभी, ए भाभी जी, ए भगवान सीताराम, लागै छै नंगरा पारा बेच के सुतल छै। भाभी, ए ए भाभी, भाभी, बच्चर खसा लागै छै कि कोन नींद में सुतल छै। भाभी, ए हाल हाल छै हाल। बज्जर खसगरा कपार पर लागै छै कि सिर गड़ गेलै। भाभी, गोर लगै छियै भाभी। जुग जुग जी हमर छोटकी नाना। अच्छा भाभी, एक बात मुझे आप बताइए, ये समय है सोने की क्या? और पूरा ये गांव नगर में किसी का भी बेटी बहू हो तो मुझसे मुंह नहीं ढकते हैं। यहाँ पे कोई आपका ससुर भसुर है जो उससे आप पर्दा करके रखे हैं? दुलारी, मैं कोई गांव का बेटी नहीं ना हूँ, इस गांव का बहू हूँ। अगर लोग देखेंगे मुझे तो क्या कहेंगे कि फलाने की बहू किसी से पर्दा ना लेती है। दुलारी, जब तुम ससुराल बसने लगेगी ना तो तुम्हें भी घूंघट में रहना होगा। बच्चर खसगना कौन कोरिया फतिया बा हमरा ले जेते टाटी वाला। ए यहाँ पर ककरो ससुर भसुर नै छै, दुइये ननद भौजाई त छियै। हमरा से मुंह झाँप के गप न करिए है ना के गप भुजा। दुलारी, तुम जैसी मेरी घूंघट हटाई तो नीचे से ऊपर क्या देख रही है? भाभी, एक बात मुझे बताइए। हाँ बोलो। ये आपके ओठों पे स्याही देख रही हूँ और गालों पे दाग। दुलारी, तुमने मुझे होठों पे स्याही और गाल पे दाग जो देख रही है, यदि तुम ससुराल बसने लगेगी ना तुम्हें खुद मालूम हो जाएगी कि ससुराल में दाग कैसे लगते हैं। एक सौ तीन ठहर भात उठी है गे फटाई फरखती फरकटी। हमरा पर फतिया बा टाटी वाला ले जेते गे। आगे ई ठहर भात उठी कहै छै कि तोहू जब हमरा कोन मुनसा ले जेते फतिया बा। दुलारी सुनो, आज तो मुझे झगड़े में सही में विलम्ब हो गई। चलो माँ जी गुस्सा में होगी, चलो जरा माँ जी को चाय बना के पिला देती हूँ। चाय बना के माँ जी का पिलबल जाय छै। माँ के हमे एतै बोलबै छियै। ठीक है, तो माँ जी को गप कहियो फेर कहली भाई डाही तो तोरा भै के पीर कुट देबो। ठीक है, तुम अपनी माँ जी को बुला लो यही। ठीक है, ठीक है छै, हम बोलबै छियै। आगे देली आंखा आज एगो गप को तोरा सुझे पाके नहीं छ। गे बेटी फुलिया, माय गे, एहन ठंडी में हमरा कथी ले बोले लगे? गे my, हार हार हमरा ठंडी घुस गेल, हार हार में घुस गेल ठंडी। हार हार में ठंडी घुस गेलो। हम तोरा कथी ले बोललिए जानै छी? कथी ले बोले लगे बता जल्दी हमरा। आँय? प्रणाम माँ जी के। खुश रह कन्या के, जुग जुग जिया। माँ जी। हाँ कन्या। एगो बात कहब यहाँ के? एगो बात किया कहब, हमरा 10टा बात कह। माँ जी। आँय? एक बात कहै छी माँ जी यहाँ के, सुनियो। हाँ। आइ हमर घर वाला नहीं छे, बाहर चलि गेले। हाँ। तऽ माँ जी हमरा कोई सहारा ना। हे कन्या, एहन किया बात बोले छ? माँ जी। हमे छियै, फुलिया छियै, छतरगुनिया छै, तोरा सहारा के नहि दै छ? एगो बात जानै छियै माँ जी? कोन बात? दाय फूलो जइया। हाँ। माँ जी हमरा सुतलो गैर बैठलो गैर। माँ जी अहाँ सब हमर जब घर वाला नहीं छै, अहाँ सब जी मुँह लगा के रखबै कि के रखते दोसर कोई हमरा? हे कन्या, हे कन्या, बेटी फुलिया के बात पर ओते नहीं रही कन्या, की कर अखन बच्चा छै। ओ ताय बच्चे छै। हाँ, तऽ बच्चे ने छै तऽ की छै? एगो बात जानै छियै माँ जी? हाँ बाजा। अहाँ तऽ कहै छियै हमर बेटी अभी बच्चे छै। अच्छा दाय के शादी कतऽ केलियै यौ? फुलिया के? हाँ। जोगिया नगर कर लिए, जोगिया नगर। जोगिया नगर। हाँ। एगो बात जानै छियै माँ जी? कोन बात? आइ हम सुतल रही, बुझलियै ने? अच्छा। तऽ दाय कहलै, दाय हमरा की कहै छै, भाभी जी यौ। हम कहलियै, हाँ की बात छै बोलू ने। हाँ। कहै छै भाभी जी यौ, एगो हमरा लेटर लिख दिअ, हम जोगिया नगर भेजबै, पोसपार में बढ़िया मेला लागल छै। लेटर? तऽ तुला कोन पी सिगरेट पिए छै से लेटर मांगते हे? अहाँ नहीं समझलिए लेटर के मतलब केकरा कहै छै? की कहै छै? जेकरा चिट्ठी कहै छै माँ जी, एगो कागज पर लिख दै छै ने पूरा पता, तऽ अच्छा। दिल्ली पंजाब सबठे चलि जाइ छै। बज्जर फसाबै चिट्ठी लेटर के। तऽ वएह करे की दाय? हाँ बाजा। से हम जोगिया नगर वाला के बोलेबै, पोसपार मेला जेबै देखै लए, रवि बाबू पोसपार मेला में बढ़िया मेला लगेने छै। ठीके छै, हमे बजबै छियै फुलिया के। गे छौड़ी। की कहै छी माँ गे? एने जा गे छौड़िया, कहै नहि छै खिस्सा में? की कहै छी बोल ना। कहै नहि छै खिस्सा में, एक रत्ती के छौड़ी जन्म जा रही, बुढ़वा साल रुस रहली गे। एक की भलो तोरा, की भलो बोल गे? तो कन्या के केना कह रही कि भाभी ये हमरा एक चिट्ठी लिख दिया, हम जोगिया नगर भेजबै। केकरा गे? तो ही तोरा तो भाई कह ठोकी कर ओकरा भै के शराब क्या दिए गे? एक गैर किए दै छी गे? कर दै छियै ओकरा गे। आ ई झूठ बात बोलते हमरा देह में आगि नहि लागि जेतै गे। हाँ, एहन से बता ए, बोले नहीं कह। ए, की भेलै, की भेलै हल्ला करै आजकल के छियै? दुनिया में गे भाई ठोकी भाई डाही गे, तोरा भाई के पीर कुड़ियो, तोरा भै के शराब क्या दिए गे? सुनै छियै माँ जी, सुनै छियै ने? एक ओहन गैर किए दै छी ते गे तोरा? ई किया झूठ बोलतौ गे? हमे कुछो कहलियै ओकरा? हमे की है ना, कहलियै सुन। माँ जी, अहाँके की कहलहुँ हमे? हे कन्या, तो नहीं कहला रहा कि माँ ये फूलो दे कहला कि हमरा भाभी ये चिट्ठी लिख दिया, जोगिया नगर भेजबै। ए माँ जी, अहाँके तऽ सुनैये में भूल भए गेल। हाँ? हमे ई कहलियै दाय के कहलियै कि से सुनियो ने, एगो चिट्ठी हमरा लिख दिअ, हम नहिरा भेजबै, भैया के बोलेबै। बज्जर खसा यो हमरे बुढ़िया ने न भोजा में लड़ाइये लगबै पर रहै छै। बज्जर खसा हमर कान उल्टा पुल्टा भए गेलो ये। अच्छा बाजा बोले। ए माँ जी, माँ जी। हाँ बाजा। अहाँके दाय बजेलक यऽ ने? हाँ, हमर बेटी फुलिया बजे। हाँ तब तक दाय से बात करियो, हम आबै छी। अच्छा गे बेटी फूलो, बोले कौन काम से बोले ले हमरा गे एहन ठंडी में? माय गे, आँय? तोरा कथी खातिर बोललिए जानै छी? कथी? बाप रे बा, एगो गप हमरा कह माँ, अपना जे 10 रास गाय छै, भैंस छै, नहि, नहि, ई सुन। सबके जे बाबा दूध गारै छै, दुहै छै, सबके तऽ छाली उतर के तू हमरा दै छी खाय लए। हाँ। हमे दिनो दिन सुखायल जाइ छियै, उ घोघा बनी हे गे मोटे के उंटल जाइ छै। एने सुन, तोहर कहना की छौ, बोल ना साफ साफ। माय गे। आँय? भौजी के नहिरा से संदेश छियै लो। आगे तोरा भाभी के नहिरा से संदेश एलो? ये छोरा मुनसा के ध्यान दे के खा जेते, सेठ जेते गे। हे गे, उ ऊ संदेश ना बनीमा के बनीमा घर के संदेश लेके अइलो भौजी। ओ समझ गेलियो, बनिमा के साठा संदेश बीड़ी सुपारी है और की गे यह ना? बज्जर खसा तोरा कपार पर बीड़ी सुपारी के। तब कथी गे? एगो गप जाने छी माँ? कोन गप बजे? भैया के जहिया बिहार रहो, हाँ। हम जे कनिटा करियो तहिए जे गेल रहियो, हाँ। तऽ हम देखने रहियै भौजी एगो जाने छी भाभी कन हम नहीं गेल रहियो। ओ ओहि टाइम में तो कनिए टा के पेंटे जे पिन्हे रही तो। हाँ। एक बच्चा में कच्छी नहीं पिन्हे रही ते गे। एगे कुछ से कुछ बोल भी वह हम देखने रहियै भौजी के वह बनीमा कन जाय अब ओकरे कन के सनिया से लए के अइलौ यऽ। है ना सुन, हमर कनिया के अब दोखी मत दे, हमरा कनिया से खाए मोटा खाए मोटा, हमरा दूध दही के कोनो कमी नहीं छै गे, चारि चारि गो पारा के दूध लागै छै। एक पारा के दूध होइ छै, भैंस के दूध होइ छै, आ चारि चारि गो ढकरा के दूध होइ छै, बत्तू के दूध तऽ अनेक होइ छै गे। बकरी के दूध होइ छै, गाय के होइ छै, धकरा के ना होइ छै। हमर कनिया के खाए मोटा छै, खाए मोटा। माय गे। हाँ बाजे। एगो गप कहता। हाँ? भैया जे अइलै भौजी के गौना कराय के, तऽ भैया तऽ चलि गेलै श्रीराज मोरक बनिज करै लए। हाँ। जानै छै एगो गप, भौजी के नुनू होइ वाला छै। एक ठहर बात टोटी दादा के बो, एहन बात किया बोले छी गे? हैं? एना तोरा तऽ तखनिए कहलियो हमरा कनिया के हमरा पुतौआ के खाए मोटे छै, खाए मोटे। गे माय तोरा विश्वास ना होइ छौ तऽ भौजी के बोला, आ भौजी के बोला कहिए कि हे कनिया फुलिया के बोखार लागि गेलै, माथा में बड़ी जोर दर्द छै, आइ तोही डेरा में झाड़ू लगायला। जब झाड़ू लगेतौ तऽ ओकर देह के अचरा तो घरबे पुघरबे करतै, तऽ तू देख लिहे जब हम झूठ बाजै हेबै ने तब तोरा जे कहे के तो हमरा कहिए काटि के हमरा गाड़ि दिहे। अच्छा ठीके छै, हम बजाबै छियै कनिया के। गे माय। आँय? हम आइ एखन रहबो तऽ कतौ दोनो माय बेटी कुछो से कुछो गप करे हम जाइ छियौ। हाँ तऽ जो ने गे। कनिया, हे कनिया हमर पुतहु एना आब की डेरा में घुसेल दे छै, कनिटा डेरो आब दुआरो आब। की कह रही है माँ जी? हे कनिया। हाँ बाजियो ने। एगो गप कहै छियै हमे। हाँ बाजियो ने, की कह रही है? आ फुलिया के मन खराब छै तऽ डेरा या बढ़ि लेतै। आए घर में झाड़ू हम ही लगेबा। हाँ तऽ की करबह कनिया, जब घर में कोई बीमार पड़ि जाइ छै तऽ डेरा तोरा बढ़ैए ने पड़तै, तोरे अंगना घर ने छियै। एगो बात जानै छियै माँ जी? तो तऽ 13 दिना भेलक, फुलिया 3 दिना भेल। एने सुनियो ने। हाँ बाजू। आए दाइये कहियो ने झाड़ू लगा लेते माँ जी। आए हमर देखियो जै दिना समय ली अपना मायके से अहाँ के घर, अहाँ के बेटा दुरागमन क्या के जै दिना हमरा लाभ लकै आ दरवाजा पर हमरा छोड़ के आ चलि गेलै वाणिज्य करै ले श्रीराज मोरंग, तऽ माँ जी ओहि दिना से चिंता में रहै छियै माँ जी कि केना एतै केना रहतै नहि रहतै। ओहि चिंता से माँ जी हम खेबो नहि करै छियै, राति भरि सुतबो नहि करै छियै। कनिया। आ दाइये कहियो ने झाड़ू सुनो लगा ने, लेतै। डेरा घर में तो एक काम करबो ने तऽ तोहर देह हाथ फर्रेश रहता, फर्रेश से ने तो झाड़ू लगा कन्या जे कहै छियै हम। ठीके छै माँ जी, अगर यहाँ सब कहै छियै किया तऽ हमर घर वाला तऽ छै नहि, अहाँ से जे कहबै तऽ हमरा तऽ करैए ने पड़तै। तोहर घर ठीके वाला छै, दाके कहियो झाड़ू लग देतै हमरा, हम झाड़ू लगबै छी। अच्छा बोलबै छियै हमे। गे बेटी फुलिया, गे फूलो, छौड़ी लागै छै कने ने भागि गेलै, केकरे डेरा चलि गेल हेतै मोबाइल देखै लए। 7 गो डेरा घर नांग है यौ। एते एते चिकरै छियै ओते सुनै नहि छै ने। सुन कनिया के बढ़नी लाबि के दही डेरा में झाड़ू लगेतै, दही जल्दी सुना। आहे अपना जे गेला ये स्वामी जी, हे श्री राज रंगाय गेला ना। आके करा पर छोड़ला हमरो ससुरे में। ए बल्ले झाड़ू, आ झाड़ू लगावा।